2-3 दिन पहले एक वीडियो डाले रहे हव, टॉप 10 यूट्यूबर के इनकम के वीडियो बनाए रहे हव, जेमा काफ़ी झन मन मोला कमेंट भी करत रहिस हे, गंदा कमेंट करत रहिस हे, फेक हे, और ओमा मोला गाली घलो मिलिस हे कमेंट में। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हव, अगर ये ह झूठा होतिस तो आज मोला ये गांव तुलसी में आए के जरूरत नहीं होतिस। देख सकत हव, आज मैं पहुँचे हव तिल्दा के एक छोटे से गांव, ग्राम पंचायत तुलसी में, और ये गांव के आबादी लगभग 3000 बताए जाथे। और खबर ये भी है कि ये गांव में लगभग 1000 से भी ज़्यादा यूट्यूबर हवे। और ये बिल्कुल सही बात हरे संगवारी हो, काबर हमन ह अभी ये गांव के ग्राम पंचायत में आहन, यहाँ के ऑफिस ला देखे हन और यहाँ पे ग्राम पंचायत के द्वारा मस्त हमर फ्लिक्स मतलब स्टूडियो घलो बनाए गए हे, जेकर से यहाँ के जेकर पास साधन नहीं है यूट्यूबर मन के, और मन अगर वीडियो बनाना चाहथे तो यहाँ पे आके बना सकथे। तो देख सकत हव, हमर फ्लिक्स लिखाए हुए हे और ये ग्राम पंचायत के बगल में जस्ट एकर स्टूडियो बनाए गए हे ग्राम पंचायत के तरफ से, देख सकत हव। तो संगवारी हो, अभी मोर बीच में बड़े भैया बीइंग छत्तीसगढ़िया के फाउंडर, जेकर बहुत बड़े यूट्यूब चैनल है, करीब 1,23,000 के पास है ना भैया, तो वो भैया मोर साथ हे और अभी एकर सन हमन गोठ बात करबो, का हरे पूरा मामला सच्चाई, काबर सोशल मीडिया में काफ़ी ज़्यादा ये वीडियो वायरल चलत खबर है कि ग्राम तुलसी में लगभग 1000 से भी ज़्यादा यूट्यूबर हवे और पूरा देश और दुनिया में छत्तीसगढ़ ला गौरवान्वित करत हे हमर छत्तीसगढ़ ह, तो ओकर बारे में आप मन ला पूरा सही और सटीक जानकारी आज मिलने वाला है। तो भैया, हमर चैनल में सबसे पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है और अपन नाम बताओ सबसे पहले। राम राम, मोर नाम जय वर्मा हरे और आप मन के धन्यवाद जो आप मन स्वागत करत हो अपन चैनल में। और मैं हा यूट्यूबर विलेज तुलसी के एक निवासी हरव। बीइंग छत्तीसगढ़िया करके एक चैनल है हमर, जी, जेकर बारे में अपन बताए हो कि 1,23,000 आसपास सब्सक्राइबर है। जी जी। तो भैया, आप मन हमन ला ये चीज़ बताहू कि आप मन यूट्यूब में कैसे आहो और ये गांव में अतक सारा, मतलब, कहे जाए तो कमेटी बन चुके हैं यूट्यूबर मन के, तो ओकर बारे में थोड़ा विस्तार से बताहू। यूट्यूबर विलेज तुलसी बने के कहानी ऐसे है कि जनवरी 2018 में मैं ज्ञानंद यूट्यूब चैनल स्टार्ट करे रहे हैं। जी जी। और वो समय, ओकर से पहले हमन बहुत सारा एक्सपेरिमेंट करत रहे हैं कि कौन कौन के जोनर में वीडियो बनाए जा सकते हैं। ओकर बाद अल्टीमेट फाइनल डिसीजन ये रहिस हे कि हमन ला छत्तीसगढ़ी में कॉमिक वीडियो बनाना चाहिए और ऐसा फैमिली ओरिएंटेड ह्यूमर कॉमेडी बनाना चाहिए। अच्छा। तब मैं और ज्ञानंद पहले हमन ह सब बाप दादा सबके रोल करत रहे। जी। धीरे धीरे हमर जो दोस्त यार हैं वो सब झन ला मैं ह जोड़ते गए हूँ कि भाई ये जुड़ा, ये जैसे जैसे छोटे छोटे एक्ट करो यार कहिके। और सारे मन दोस्त रहिस हे, सब झन आ गए। जी। धीरे धीरे ना हमर गांव में रामलीला चलथे। जी। तो रामलीला चलथे तो हम सोचेन कि रामलीला वाले मन, हमू मन ला रामलीला करना चाहिए, का अगर हमू मन कुछ सीख सकते हैं रामलीला से एक्टिंग के फील्ड में। अच्छा। अब रामलीला करें तो हमन ला कलाकार मन दिखिस हे कि यार ये वाला एक्टिंग में ये अच्छा कर सकते हैं। तो हम रामलीला वाले मन करा बात करे हैं कि हमन यूट्यूब बनाथन, आप मन हा करहू का कहिके। वो मन हालांकि देखत रहिस हे, हाँ, हाँ। तो वो मन फिर हमर मन का जुड़िस हे। अब वो ऐसे करते करते पूरा गांव ह हमर यूट्यूब में काम करना शुरू कर दिस। हाँ। इस तरीके से हमर गांव, अउ एमा एक अउ बात अउ है, हमर यूट्यूब में जे मन काम भी नहीं करे ना, उहू मन हमर मन के बहुत सपोर्टिव करते हैं। हमन ऐसे है कि हमन ककरो भी घर में कहीं भी शूट कर सकते हैं। जी जी। हमन कोनो भी आत है या जात है, जो भी रिक्वायरमेंट है वो हमन ला फुलफिल हो जाते हैं। जी। और कलाकार ऐसे कि हमन ला लगथे कि यार ये वाला एक्ट हमन ला दीदी की जरूरत पड़त है, भाभी की जरूरत पड़त है, हमन ओकर से भी एक्ट करवा लेते हैं। अच्छा, मतलब पूरा सपोर्ट है गाँव पूरा गांव के। तो ऐसा पूरा गांव ऐसा यूट्यूबर्स के तहत है। काबर कि देख, एक कोनो भी कंपनी में काम करते हैं, जी जी। मान के चल जैसे कि अब यूनिलीवर एक कंपनी है, ठीक है, तो वहाँ के कर्मचारी का कहते हैं कि मैं यहाँ काम करता हूँ, ठीक है। वैसे ही यहाँ पे जितना यूट्यूब में काम करे मन हवे यूट्यूब चैनल, हमर चैनल में, वो सब जन ऐसा एक तरह से यूट्यूबर्स हैं, वो एक तरह की सच्चाई है। दूसरा ये कि यहाँ पे यूट्यूबर्स कितना है, तो यूट्यूब सिर्फ चैनल बनाने वाला यूट्यूबर नहीं हुए। जी। कंटेंट डालने वाला, काम करिया मन घलो यूट्यूबर्स होते हैं। जी, जी। अब यूट्यूब में ऐसे नहीं कि अब जैसे कि आप मन के पीछे वो जो कैमरा पकड़े भाई हैं, जी, जी। वो ह दिखत नहीं है, तो का वो यूट्यूबर नहीं है? है ना, डेफिनेटली हवय, काबर कि वो यूट्यूब में एडिटिंग करत है, वीडियो डालत है, तो वो यूट्यूबर है। भैया, बात करबो जैसे सोशल मीडिया में तो खबर चलतेच हे, वो आप मन कहीं कहीं भी इवेंट में जा चुके हो, कैसे लगथे जब आप मन ला बुलाया जाथे यूट्यूबर के तौर पे, हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन करत हो, कैसे लगथे आप मन ला? ये वाला सवाल यदि कोई एक राजू श्रीवास्तव या कपिल शर्मा कोई एक अच्छा कॉमेडी कर रही है, बहुत बुरा लगथे वाला। जी। तो डेफिनेटली अच्छा लगता है यार कि हाँ, और हमार फील्ड में, हमार फील्ड का दुनिया के हर आदमी तारीफ के भूखा होते हैं। जी। तो डेफिनेटली हर आदमी ला अच्छा लगथे। जी। अब हमन ह जब स्टार्ट करे रहेन, तब हमन ये उम्मीद नहीं करे रहेन। हाँ, ये जरूर है कि हमर मन के, मोर और ज्ञानन के शुरू से, इवन जब हमन यूट्यूब चैनल स्टार्ट नहीं करे रहेन, तो सन 2013 के बात बतात हूँ, वो समय हमन मंदिर में बैठन, तो हमन उस समय यही बात करे रहेन कि हमन ला ये वाला काम पसंद नहीं और ये वाला काम पसंद है। जी। वो समय हमन ला अल्टीमेट पता नहीं कि हमन ला यूट्यूब करना है। जी। तो फिर हमर मन के जो ऑरा मैच होइस हे, तो हमन अब ये लाइन में एक साथ आ गए हैं। जी। वो समय हमन ला ये पता रहिस हे कि हमन ला बड़े करना है, बड़े से एक ऐसे प्रोडक्शन बनाना है, जैसे मिनी फिल्म सिटी जो होते हैं ना, जहाँ पे सब कुछ बने और सब कलाकार रहें। तो वो भगवान जी हमारी इच्छा भी, हमन मेहनत करत गेन, तो भगवान भी मेहनत के वो फल दे हावे। काबर कि हमन शुरू से पैसा में फोकस नहीं करें, जितना आजकल के यूट्यूबर मन पैसा में फोकस करते ना कि हाँ, इनके इतने पैसा आते होंगे। जी, जी। भाई, वो वाले फोकस में जाहू तो डेफिनेटली तुमन नुकसान में रहू। भगवान यदि मेहनत करहू तो पैसा तुमन ला आज नहीं तो कल मिल जाही। जी। और यदि तुमन अपन स्किल पे काम करहू ना, तो डेफिनेटली बहुत आगे जाहू। तो वही वाला चीज़ में हमन फोकस करें कि हमन लंबा करना है, मूवीज या वेब सीरीज करना है। जी, जी। तो वो करना चाहिए हमन ला, करके हमन ला पूरा गाँव जोड़ते गए और गाँव वाले मन भी हमन मन से जुड़ते गए। गाँव वाले मन के बहुत ज़्यादा मदद और सपोर्ट रहिस हे, तो ओकर वजह से आज हमन ह सामने हो जाथन मैं ज्ञाने। पर एमा अल्टीमेट यदि कहा जाए ना तो बैकबोन पूरा गाँव हरे। तो हमन ला भले सामने रखे गए हैं, पर गाँव वाले मन की वजह से हमन आगे हैं। अच्छा, अब बात करबो, ज़्यादातर गाँव में जीविका के बात करबो तो खाली यूट्यूब से ज़्यादा चलथे कि अलग से अउ खेती बाड़ी करथे? नहीं, अभी तक तो भाई, अभी तक ऐसे कंडीशन है कि जितना भी हमारे गाँव में यूट्यूब में काम करइया, चाहे वो फुल टाइम दे, चाहे पार्ट टाइम दे, ओकर मन के अपन सोर्स ऑफ इनकम के अलग साधन हावे। वो मन ऐसे नहीं कि यूट्यूब से ही पैसा कमाथे। नहीं भैया, का है, सोशल मीडिया में खबर वायरल होते रहिथे कि हाँ, ये मन यूट्यूब से ही पैसा कमाथे, यूट्यूब से। नहीं, हमारे गाँव में अब जैसे कि प्यारे मामा है, ठीक है, वो ह किसानी, प्यारे मामा है, वो ह किसानी काम करथे। डग्गे कका हवे, ओकर दुकान हवे। सुशील महाराज हवे, वो मंदिर में पंडित जी, पुजारी है। लेकिन फिर भी ओमन यूट्यूब में भी काम यूट्यूब में आथे, त ओमन वहाँ से अपन आजीविका चलावत हे। अभी आप मन कुछ पहले छगन से मिले हैं, वो एक कंपनी में काम करते हैं, मूलचंद भी एक कंपनी में काम करते हैं, जी, जी। मनोज भी सर्वेयर के काम करते हैं। जी। तो हर आदमी के अलग अलग डिपार्टमेंट, अलग अलग काम धंधे हैं। सतीश भैया हमार कॉन्ट्रैक्टर हैं, दीपक भैया हमार वो कंस्ट्रक्शन के, वो लेन देन के काम देखते हैं। तो डीलर वो है, जमीन के खरीदी बिक्री वाला काम करते हैं। तो ऐसे ओकर एक सोर्स ऑफ साधन है। जी। सबके ऐसे है कि अलग आजीविका हवे, यूट्यूब से उन्हें अलग पार्ट टाइम काम करते हैं, पार्ट टाइम पैसा कमाते हैं। बात करबो अगर स्टूडियो के, तो स्टूडियो ला कैसे टाइप के आप मन बनाहो? ग्राम पंचायत में बने हे, हो सकथे एला सरकार तरफ से बने हे कि आप मन एला मिलजुला के बनाहो? नहीं, एमा यदि प्योरली कहा जाए तो full to full credit government ले। अविनाश मिश्रा सर, जिला सीईओ। अच्छा। नो डाउट, हाँ, गवर्नमेंट के अधिकारी साहब हैं हमारे, जी। बहुत ही नेक मन, ऐसा वो बना के दे, तेकर नाम से तारीफ नहीं, ऐसा ह्यूमन बीइंग बहुत, बहुत पोलाइट और बहुत शानदार आदमी है। कलेक्टर साहब हैं, उनके वजह से ही हमको ये मिला हुआ है। अच्छा, ओकर सपोर्ट मिलिस। अब ये ऐसा था कि गांव वाले यहाँ पे कलाकार बहुत हैं, जी। तो कलाकारी को बढ़ावा देने के लिए कि हाँ, एक इनको जो अभी आजकल के यूथ हैं, जो एडिक्शन में, मतलब शराब, दुनियादारी के जो व्यसन होते हैं, जी। ओकर प्रति ज़्यादा अट्रैक्ट होते हैं, तो ओकर से बचे के लिए एक सैंपल प्रोडक्ट देते हैं कि तुम काम करो, तुम यहाँ से सोर्स ऑफ और एक पॉजिटिव वे, पॉजिटिव रास्ते में जाओ, तेकर नाम से ओमन ह एला दे दे हवे। और यह हमर मन के ऐसे कंट्रीब्यूशन कहा जाए तो हमन सिर्फ मेहनत करे हैं, पूरा उसके पूरा क्रेडिट सरकार ले है। वो एक CSR fund बोलते हैं, वो CSR fund के तहत ये हमन ला प्रोवाइड हुआ है। अच्छा, कितना दिन हो गए स्टूडियो ला बने? अब यार, ये एक महीना होने वाला है। अच्छा। 5 सितंबर के टीचर्स डे के दिन एकर इनॉग्रेशन हो रहिस हे। जी, बात करबो अगर स्टूडियो के, तो स्टूडियो में कोई शुल्क वगैरह लगथे, जैसे कोनो ला वीडियो एडिट कराना है तो ओकर का प्रावधान रखे हो? एकर प्रावधान है, ये अब ऐसे है कि जो यहाँ पे जितना यूट्यूबर मन हावे, जो बड़े बड़े यूट्यूबर हैं, जी, जी। और आसपास के सब जन आपस में एक दिन नहीं, कई बार चर्चा करिन हे कि कैसे का करना चाहिए, अभी ऐसे ऐसे सामान मिले था, तो ओकर नाम से एक समिति बने हावे। समिति वाले मन के एक डिस्कशन हो रहिस हे कि हमन जितना गांव वाले मन के एक शुल्क रखबो कि मेंबरशिप, कि कैसे कोई सामान बिगड़ गए तो ओकर बाद रिपेयरिंग, काबर के अब सामान तो मिल गए सरकार के तरफ से, कल के दिन कुछ बिगड़ गए तो मेंटेनेंस चार्ज, अब यदि बिजली बिल हावे, कंप्यूटर के खर्चा है या बिजली और दूसरा साफ सफाई खर्चा है, जी, जी, ये सब किस चीज़ के लगते हैं, तो वो चीज़ के लिए वहाँ से मेंबरशिप वाला सिस्टम है। अब जो सामान वामान है, वो सामान के शुल्क मन ह, जैसे कि बाहर गांव वाले मन के लिए आही, तो ओकर लिए मिनिमम चार्ज रखे, ऐसे नहीं कि बाहर वाले मन के लिए ज़्यादा चार्ज रखे हैं, और गांव वाले मन के लिए चार्ज कम है, और जो मेंबर है ओकर लिए चार्ज ही नहीं, मतलब मेंबर बोले तो जो मन मेंबरशिप वाला पैसा है ओकर अलावा अलग से कोई एक्स्ट्रा चार्ज ओकर मन के लिए नहीं है। अच्छा, एडिटिंग के लिए यहाँ, मतलब यहाँ जो सदस्य करथे कि खुद करना पड़थे, जो आथे वीडियो बनाथे ओला करना पड़थे कि नहीं तो यहीं से हो जाथे? यहाँ पे एडिटिंग वाला सिस्टम ऐसे है कि यहाँ सिर्फ अभी दो ही सिस्टम है, ओमा में से एक है ग्राफिक्स कार्ड जो है, वही बस एक एडिटिंग वाला है, बाकी जो दूसरा है वो रिकॉर्डिंग के लिए है। अच्छा। तो एक ही में ही एडिटिंग होते हैं। अच्छा। और एडिटिंग के लिए ऐसे नहीं है कि वो एक दिन में एडिट हो जाए। जी। तो पर्टिकुलर यहाँ एडिटिंग, यहाँ के जो जन, मतलब ज़्यादातर जन तीन चार जन एडिटर मन है ना, वही मन करते हैं। बाहर गाँव वाले मन ला भी एडिटिंग के लिए ओमन ला हमन देवन नहीं कि का पता नहीं का कर दे, कुछ भी हो जाए, ओकर नाम से समिति वाले मन के डिसीजन हवे, वो डिसीजन हवे भाई। भैया, अब बात करबो, अगर अभी के, आज के डेट में अगर युवा मन ह नया यूट्यूब में आना चाही, ओकर मन के लिए का कहू? मैं ये कहना चाहूँ भाई कि पहले चीज़ तो देखा सेखी मत करो। यदि तोर इंटरेस्ट पढ़ाई में है तो डेफिनेटली पढ़ाई में जाओ। जी, जी। तोर इंटरेस्ट यदि व्यापार में है, बिजनेस में है, तो डेफिनेटली बिजनेस में जाओ। जी। तोर इंटरेस्ट किसी सरकारी गवर्नमेंट में है, सरकारी गवर्नमेंट की तैयारी करो, वो में जाओ। तोर इंटरेस्ट यदि यूट्यूब में है कि हाँ, मैं क्रिएटिविटी के फील्ड में ये कर सकता हूँ, तो आओ। अब यूट्यूब में बहुत सारे जॉनर हैं, कॉमेडी है, हॉरर है, ठीक है, बहुत सारा टेक्निकल है, एजुकेशनल है, म्यूजिक है। तोला ओमा पर्टिकुलर का पसंद आथे? जी, जी। जो पर्टिकुलर पसंद आथे, वोला चूज कर। ऐसे नहीं कि मैं भी अच्छा कॉमेडी कर लेता हूँ, तो अपन दोस्त के बीच में अच्छा कॉमेडी करत हूँ, पर कैमरे के सामने तो दिक्कत है तोला। लेकिन यदि लगत है कि मैं कर ही सकता हूँ, तब बिल्कुल कूद जाओ। ते शुरू के चार वीडियो खराब बनाबे, पांचवा वीडियो तोर अच्छा बने। पर वो हार्ड वर्क के साथ साथ पेशेंस भी मांगथे, धीरज। यदि वो तोर में दोनों चीज़ है, तो बिल्कुल डेफिनेटली यूट्यूब में आओ यार। यूट्यूब क्या, और भी आजकल सोशल प्लेटफॉर्म से हैं, तो मैं बिल्कुल डेफिनेटली, हाँ, डेफिनेटली welcome. जी, बहुत बहुत धन्यवाद भैया जी आपके। धन्यवाद भाई, आप मन ह बहुत दूर से आए हो, तेकर नाम से आप मन के लिए बहुत बहुत धन्यवाद। आप मन बताओ, आप मन ला हमार ये ऑफिस कैसे लगिस? हमन ला तो बढ़िया लगिस हे ऑफिस, देखे हन स्टूडियो भी काफ़ी मस्त बनाए हुए हे, सब चीज़ बढ़िया लगिस हे। और मोला भी आज गर्व होइस कि मैं ह हमर छत्तीसगढ़ के वो गांव में आ हूँ, जिहाँ काफ़ी सारा अतना झन यूट्यूबर हव।